कान में दर्द कई कारण से हो सकता, अवरी ई जानल जरूरी बा कि आपके कान में दर्द काहे होखता, ताकि आप एकर इलाज कर सकी। कान में दर्द के कुछ आम कारण। कान अपना के बचावे खातिर मोम भा मैल पैदा करेला, लेकिन कबोकबो ई मोम जमा हो जाला अवरी कान में फंस जाला। एकरा से कान में दर्द हो सकता, चाहे सुनला में समस्या हो सकता। कान साफ करे खातिर कबो कॉटन स्वैप के इस्तेमाल मत करी, काहे कि एकरा से मोम भीतर चल जाई। एकर इलाज खातिर आप यह वैक्स नरम करे वाली ड्रॉप के इस्तेमाल कर सकतानी। जब रौरा हवाई जहाज में यात्रा करत होखी भा लिफ्ट में जात होखी त कान में दबाव तेजी से बदल जाला। एकरा से कान में दर्द हो सकता। एकरा से बचे खातिर टेक ऑफ अवरी लैंडिंग के दौरान गम चबाई चाहे जम्हाई लीही, ऐसे कान में दबाव कम होखे में मदद मिलेला। कान में पानी फंस गईल त संक्रमण हो सकता। एकरा से कान में खुजली, सूजन चाहे मवाद भी हो सकता। एकरा के रोके खाती नहाए के बाद कान सूखल राखे के चाहिए। सर्दी भा एलर्जी के चलते आपके साइनस सूजन हो सकता, अवरी बीच के कान के बंद कर सकता। एकरा चलते कान में दर्द होखेला। कई बेर कान में दर्द असल में दंत के समस्या भा जबड़ा में दर्द TMJ के चलते होखेला। इस समस्या के चलते कान के आसपास दर्द हो सकता। अगर कान में दर्द बहुत दिन तक बनल रहेला, अवरी ओकरा संगे बोखार चाहे गला में खराश होखेला, त निश्चित रूप से ENT विशेषज्ञ से मिले के चाहिए।